तो कसन कैसे यार गुरु, मोला लगत हे सब बने बने हो। तो चला संगवारी यार, आज हम वीडियो ला करथन शुरू। तो आज हम जे नवा गाना के बारे में तुमला अपडेट देहूँ संगवारी, तो वो पिक्चर के नाम हरे झिटकू मिटकी, जेला कि मैं वीडियो बना के तुमला इन्फॉर्मेशन दे रहेंव, यानी मैं तुमला बताए रहेंव कौन सा पिक्चर हरे, एकर डायरेक्टर कौन है, प्रोड्यूसर कौन हरे। तो एक बार बता देथंव का, एकर जो डायरेक्टर हरे ओकर नाम हरे राजा खान, और एला जो निर्माता यानी प्रोड्यूस करे संगवारी ओकर नाम हरे उर्वशी नेताम। और एला जो अपन बात करन संगवारी यार, एमे जो एक्टर वेक्टर मन काम करे हे ओकर नाम हरे, जो अपन बोल सकथन कि यार लीडिंग हीरो में जो रोल करे संगवारी ओकर नाम हरे लालजी कोराम। और अपन बोलथन कि जे हीरोइन ओकर बारे में थोड़ा सा मोला पता नहीं चले संगवारी, मैं बहुत ज़्यादा ट्राई करेंव, सर्च मारे कोशिश करेंव कि एकर हीरोइन के का नाम होही कहिके, बाकी कोई मोला मतलब लालजी कोराम रहा ले रिप्लाई नहीं मिलिस संगवारी, मैं इंस्टा मैसेज करेंव ओकर बाद भी रिप्लाई नहीं मिलिस। और चल संगवारी थोड़ा सा हम ये गाना के बारे में बात कर लेथन। ये गाना कल आने वाला है संगवारी। तो ये गाना के बोल हरे संगवारी यार चंदा के जैसे, जो एमे जो स्वर दे हे संगवारी ओकर नाम हरे अनुराग शर्मा, और जो महिला गायिका ओकर नाम हरे अलका चंद्राकर। तो बहुत बेहतरीन बेहतरीन फेमस फेमस सिंगर मन ला एमा ले हे संगवारी। तो बोल सकथन कि यार गाना बढ़िया ही होही। और जो झिटकू मिटकी पिक्चर है संगवारी, ये अपन छत्तीसगढ़ के इतिहास हरे, जो सही घटना पे आधारित रहिस, वही ला एमन फिल्माए के कोशिश करे गे हे संगवारी। जो सही घटना ला एमन थिएटर में लाए हैं बड़े पर्दा में, तो अपन ला यार एला सपोर्ट जरूर से जरूर करना है। और ये गाना आने वाला संगवारी यार 25 दिसंबर यानी कल के दिन, और सुबह के 7 बजे। और कौन सा चैनल में आने वाला है, वो चैनल के नाम हरे संगवारी यार सुंदरानी फिल्म में, जो कि तुम जानत हो छत्तीसगढ़ के बहुत बड़े पॉपुलर ये यूट्यूब चैनल या प्रोडक्शन हाउस हरे संगवारी। तो चला संगवारी यार, मोर आज के रिव्यू वीडियो आप सब देख मन ला कसन लगिस, अगर बने बने लगिस होही तो जरूर से लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दो। तो और मोर चैनल ला घला देखो यार, मोला घला सपोर्ट ऊपर थोड़ा सा करत रहो, तो वो तब तो भाई नवा नवा और वीडियो मैं अपलोड करूँ और मोला मोटिवेशन मिलही बे संगवारी यार। तो ये गाना ला अपन ला सुंदरानी फिल्म में जाके सुने ला जरूर जाना है संगवारी यार। तो चला संगवारी, मोर आज का रिव्यू वीडियो अगर बने बने लगिस तो वही यार, तो दूसरा वीडियो मिलबो संगवारी। तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।